बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आयशा इस्लामिक हिस्ट्री की प्यारी बहनों और भाइयों, अस्सलामु अलैकुम। आज की इस वीडियो में आपके साथ यकम मुहर्रमुल हराम के दिन का खास वजीफा, खास अमल जिक्र करूंगी और ये खास अमल आपने जो करना है इसकी फजीलतें बरक़ात भी जिक्र करूंगी। मेरी इस्लामी बहनों और भाइयों, अल्लाह ताला मालिक और मुख्तार है, जिसे चाहे बख्श दे और जिसे चाहे अजाब दे। वो कभी छोटी सी नेकी पर बख्श देता है तो बाज़ औक़ात छोटी सी हता भी पकड़ लेता है। लिहाजा किसी नेकी को छोटी समझकर तर्क न करें। बज़ाहिर छोटी नजर आने वाली नेकी बहुत बड़े अजर व सवाब का बायस हो सकती है। तो मेरी बहनों और भाइयों, मुहर्रमुल हराम का महीना निहायत बरकतों फजीलतों वाला महीना है। इस माह मुबारक में रोजा रखने का बहुत ज्यादा सवाब है। मेरी बहनों, मुहर्रम के एक दिन का रोजा रखने के बारे में हमारे प्यारे नबी हजरत मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का फरमाने आलीशान है कि मुहर्रमुल हराम के हर दिन का रोजा एक माह के रोजे के बराबर है और अशूरा यानी के 10 मुहर्रमुल हराम के दिन रोजा रखना सुन्नत है। मेरी बहनों, हजरत सईदना इब्ने अब्बास से रवायत है कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अशूरा के दिन खुद भी रोजा रखा और इसके रखने का हुक्म भी फरमाया। बाहवल्ला सही बुखारी। मेरी बहनों, रोजा रखने से हमारे साल के गुनाह मिट जाते हैं। अल्लाह की जात इस बाबरकत दिन की बरकत से हमारी परेशानियों को और मुसीबतों को खत्म फरमा देता है। इसी तरह मेरी बहनों और भाइयों, अशूरा के दिन घर वालों के खाने में वुसअत करें, क्योंकि अहादीस मुबारक में बहुत से ऐसे अमाल बयान किए गए कि जिन पर अमल करने की बरकत से रिज़्क में बरकत होती है। हमें चाहिए कि ऐसे अमाल अपनाकर रिज़्क में बरकत के हकदार बने। तो अल्लाह ताला के हबीब हजरत मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि जिसने अशूरा के रोज अपने घर में रिज़्क की फराही की तो अल्लाह ताला उस पर साल भर फराही फरमा देगा। तो मेरी बहनों और भाइयों, अपने बच्चों को, अपने घर वालों को अच्छे अच्छे खाने पकाकर खिलाएं। इंशाल्लाह इसकी बरकत से आपके घर में बरकत रहेगी। तो मेरी इस्लामी बहनों और भाइयों, इस मुबारक महीने की और भी बड़ी फजीलतें हैं और बड़ी ही बरक़ात हैं। जो कोई इन दिनों में ये खास अमाल करता है तो अल्लाह की जात उसकी परेशानियों को और मुसीबतों को खत्म फरमा देता है। मेरी बहनों, अब आपको खास अमल करने का तरीकाकार जिक्र करूंगी। तो उससे पहले मेरी आप तमाम से गुजारिश है कि जिन लोगों ने अभी तक मेरे चैनल आयशा इस्लामिक हिस्ट्री को सब्सक्राइब नहीं किया, वो नीचे मौजूद लाल रंग के बटन को दबा दें और साथ मौजूद बेल आइकन को दबाकर ऑल नोटिफिकेशन पर क्लिक कर दें, ताकि मेरी हर नई आने वाली वीडियोस की अपडेट आप तक बआसानी पहुंच सके। जज़ाकल्लाह। मेरे इस्लामी बहनों और भाइयों, अब जो आपको खास अमल, खास वजीफा जिक्र करने जा रही हूँ, वो ये अमल है कि आपने यकम मुहर्रमुल हराम के दिन 2 रकत नमाज सलातुल हाजत के अदा करने हैं। 2 रकत सलातुल हाजत आपने किस तरह से अदा करने हैं कि जब आपको चांद देखने की बशारत मिल जाए या आप खुद चांद को देख लें तो आप इस अमल को करें। जब चांद देख लें तो बावुज़ू हालत 2 रकत नमाज सलातुल हाजत पढ़नी है। अगर आपकी कोई हाजत है तो सलातुल हाजत की नीयत से पढ़ें। अगर आप किसी परेशानी से निजात पाना चाहते हैं या किसी बला से छुटकारा पाने चाहते हैं तो उसके लिए आप रफ़ाए बला और रफ़ाए परेशानी की नीयत से ये 2 रकत नमाज नवाफिल पढ़ें। उसके लिए आपने सबसे पहले 2 रकत नमाज नवाफिल पढ़ने हैं और उसका तरीकाकार ये है कि हर रकत में सूरत फातिहा के बाद 11 मरतबा सूरत इखलास को पढ़ें। दूसरी रकत में भी आपने सूरत फातिहा के बाद 11 मरतबा सूरत इखलास को पढ़ना है। और जो कोई ये 2 रकत नमाज नवाफिल पढ़ेगा तो इस नमाज की बरकत से रोजे महशर अल्लाह ताला इस नमाज पढ़ने वाले को और इसके घर वालों को बख्शिश फरमा देंगे। मेरी बहनों, आप चाहें तो 2 रकत भी पढ़ सकते हैं और चाहें तो 4 रकत नमाज नवाफिल भी पढ़ सकते हैं। मेरी बहनों, ये 2 रकत नमाज नवाफिल हमारे गुनाहों के लिए कुफारा है, हमारी बख्शिश का जरिया है। और अगर हम बख्शिश की नीयत से, अपने गुनाहों की तौबा की नीयत से ये 2 रकत नमाज पढ़ें
تو انشاءاللہ اللہ کی ذات اپنی رحمت کاملہ سے اس نماز کے پڑھنے والے کے تمام گناہوں کو معاف فرما دے گا۔ میری اسلامی بہنوں اور بھائیوں، اب آپ نے جو خاص عمل، خاص تسبیح پڑھنی ہے، ان 2 رکعت نماز نوافل کو پڑھنے کے بعد اسی جگہ جائے نماز پر بیٹھے ہی آپ نے 113 مرتبہ بسم اللہ الرحمن الرحیم، بسم اللہ الرحمن الرحیم، بسم اللہ الرحمن الرحیم، یعنی کہ آپ نے بسم اللہ کو پڑھنا ہے، اور بسم اللہ کے اول میں اور آخر میں آپ نے درود ابراہیم کو پڑھنا ہے، اور درود ابراہیم پڑھ کر آپ نے اللہ تعالیٰ سے حصول معرفت الہی اور مغفرت گناہ کے لیے اللہ سے دعا مانگنی ہے۔ تو انشاءاللہ اس عمل کی برکت سے اللہ کی ذات پوری زندگی اس پر کوئی ناگوار واقعہ پیش نہ آنے دے گا۔ میری اسلامی بہنوں اور بھائیوں، یکم محرم الحرام کے دن یہ عمل، یہ وظیفہ آپ نے خود بھی کرنا ہے، یہ 2 رکعت نماز نوافل خود بھی پڑھنی ہے، اور یہ ایک تسبیح آپ نے خود بھی پڑھنی ہے۔ انشاءاللہ اس تسبیح کی برکت سے اللہ کی ذات ہماری پریشانیوں کو ختم فرما دے گی، ہمارے رزق میں وسعت عطا فرما دے گی، ہمارے کاروبار میں برکت عطا فرما دے گی، ہمیں حصول معرفت الہی حاصل ہوگی، اللہ کی ذات ہمارے گناہوں کو معاف کر دے گی۔ میری بہنوں اور بھائیوں، اس عمل کو، اس وظیفے کو آپ خود بھی کریں، اپنے عزیزوں اقارب کے ساتھ شیئر بھی کریں، تاکہ وہ لوگ بھی اس عمل سے مستفید ہو سکیں، آپ کو اور مجھے صدقہ جاریہ کا ثواب ملتا رہے۔ تو میری بہنوں اور بھائیوں، محرم الحرام کا یہ مبارک مہینہ ہے۔ محرم الحرام کے اس مبارک مہینے میں یہ بسم اللہ کا خاص عمل روزانہ کے معمول پر بھی کر سکتے ہیں، چاہے تو صرف پہلے 10 دن بھی کر سکتے ہیں، اور چاہے تو صرف اور صرف یکم محرم الحرام کے دن یہ عمل، یہ وظیفہ کر سکتے ہیں۔ انشاءاللہ اس عمل کی برکت سے آپ کی دین اور دنیا سنور جائے گی۔ اسی طرح میری اسلامی بہنوں اور بھائیوں، عاشوراء کے دن چند کیے جانے والے کام آپ کے ساتھ ذکر کروں گی جو کہ اللہ کے قرب کا باعث بنیں گے، جن میں سے پہلا یہ کہ روزہ رکھنا، دوسرا یہ کہ نفلی عبادت کرنا، تیسرا یہ کہ یتیم کے سر پر ہاتھ رکھنا، اور چوتھا یہ کہ توبہ استغفار کرنا، اور پانچواں یہ کہ غسل کرنا، چھٹا یہ کہ سرما لگانا، بیمار کی عیادت کرنا، آٹھواں یہ کہ پیاسے کو پانی پلانا، نواں یہ کہ صدقہ خیرات کرنا، اور 10واں یہ کہ دسترخوان کو کشادہ کرنا۔ اس کی برکت سے آپ کے رزق میں بھی وسعت ہوگی، اور آپ کی پریشانیاں اور مصیبتیں بھی ختم ہو جائیں گی۔ تو میری اسلامی بہنوں اور بھائیوں، اس عمل کو، اس وظیفے کو آپ خود بھی کریں، اپنے عزیزوں قریب اور اپنے جاننے والوں کے ساتھ شیئر بھی کریں، تاکہ وہ لوگ بھی اس عمل سے مستفید ہو سکیں اور آپ کو اور مجھے صدقہ جاریہ کا ثواب ملتا رہے۔ تو میری اسلامی بہنوں اور بھائیوں، آپ کو آج کی یہ ویڈیو پسند آئے تو اسے لائک، شیئر اور سبسکرائب کریں۔ جزاک اللہ۔